सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। छाकाण तो नाम जो मकसद होंदो है, असा सभिनी जब मुख्तलिफ नाला होंदा है, असा पंहिंजे पंहिंजे नाले सां सुञाता वेंदा आहियूं ऐं उहे नाला बि असांखे कंहिंजा ॾिनल हूंदा आहिनि। ऐं असांखे जनम सां या छठी सां जेको नालो मिलंदो आहे, असां पंहिंजो पाण खे उहो सम्झी करे वेही रहंदा आहियूं। ऐं कोई असांखे चवे पुछे या कंहिंखे असां ॿुधायूं, असां पंहिंजो ई नालो चवंदा आहियूं ऐं पंहिंजे नाले ते नालो असांखे सुठो ॾिनो वेंदो आहे, नालो असांखे बहितरीन ॾिनो वेंदो आहे, जंहिंमें नाले जी माना सां असां मां उमेद कई वेंदी आहे त असां तहिड़ा थियूं। पर असां संसार में रहंदे, संसार में हलंदे तहिड़ा थी पाईंदा आहियूं या न पाईंदा आहियूं, ओड़ा बणिबा आहियूं या न बणिबा आहियूं, उहा बि हिकिड़ी अलॻि ॻाल्हि आहे। पर असांखे जेको बि नालो ॾिनो वेंदो आहे, उनमें का न का खूबी ज़रूर हूंदी आहे, का न का चङाई, का न का माना, का न का बहितरी उहा बि ज़रूर हूंदी आहे। पोइ उन हिकिड़ी खूबी या कुझु खूबियुनि जो असां में उमेदूं रखियूं वेंदियूं आहिनि। पोइ जेकॾहिं उन पंहिंजे नाले जी अफ़ादियत, माना या मक़सद ते पूरा उतरंदा आहियूं त पोइ चयो वेंदो आहे पंहिंजे नाले जी लाज रखे। पर जेकॾहिं उन ते पूरा न उतरी सघंदा आहियूं, कुझु उबता हलंदा आहियूं, त पोइ चइबो आहे पंहिंजे नाले खे न लॼाए, जहिड़ो नालो थी तहिड़ो थी। नाले खे लॼाए न, पर नाले जी लाज रख। तंहिंजे करे पोइ असां इंसान उन दायरे में फिरंदा आहियूं। पर जॾहिं उन ईश्वर, उन प्रभु, उन परमात्मा, उन सचे साईं जे नाम जी ॻाल्हि ईंदी आहे त पोइ उहो सिर्फ़ु नाम ई हूंदो आहे। उन सां बाक़ी कोई चीज़ लागू न हूंदी आहे। वॾो शुद्ध पावतर महान ऊंचो, उनखे ॿिया केतिरा ई नाला ॾियो, पर उनजो असल नालो सिर्फ़ु नाम ई आहे। सिर्फ़ु नाम। असांजे नाले सां, नाम सां नालो आहे, कुझु न कुझु उनजी खूबी समायल आहे जंहिंसां असां सॼा वेंदा आहियूं। पर
उन्हीं जो सिर्फ नाम नाम नाम, पवित्र नाम, शुद्ध नाम नाम, उनसा कुछ भी गॾु न आहे, सिर्फ नाम। उन्हीं जे नाम सां, उन जे नाले सां, सिर्फ नाम। इन करे छाकाणि तो उन्हीं जो कुछ हिकु आहे ई न, हू त अनंत वसी आहे। हुनजी कोई काउंटिंग कोन्हे, हू सब कुछ पाण आहे, हर चीज पाण आहे। जेको भी कुछ आहे वो आहे बस, उनमें बाकी कुछ अलग कुछ आहे ही ना। बेअंत, अनंत, अनलिमिटेड, कुछ भी चओ, जिते बाकी काई लिमिट न हुजे, जेको सवा बाकी कुछ भी न हुजे।